पिच्छे जे मेरे सौह्रियें दे पिंड जुड़ेआ ब्याह्, ते मेरा सारा टब्बर त्यार, "महाराज, असें कल ब्याह् जाना, असें ब्याह् जाना, असें गिफ्ट लैने, असें कपड़े लैने, असें ओह् लैना।" ओह् महा, "कोई गल्ल निं, कल जाना ना ब्याह्, लेई चलगा तुसेंगी।" मनोमन में सोचेआ, महा, "मित्तरा, घट्ट तू घट्ट 15,000 ते तेरा कुतै निं गेआ।" महा, "कोई गल्ल निं।" रातीं लेटी गेआ में, सवेरे उट्ठेआ, में सैर करन लगा जान। में बट्टा चुक्केआ ते मारेआ गुआंढी दे शीशे पर, टल्ल कीते दा। गुआंढी बाह्र आई गेआ, आखन लगा, "एह् केह् कीता महाराज तुसें?" में, "कक्ख निं यरा, बज्जी गेआ ते बज्जी गेआ, केह् करना?" बस उत्थुआं साढ़ा जंग भखी गेआ। साढ़ी बाज सुनियै सारा म्हल्ला कट्ठा होई गेआ। हैं, गल्ल महाराज थाने तगर पुज्जी, थाने चली गे महाराज। मेरा सारा टब्बर मेरे कन्नै, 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 कन्नै गे थाने थूने गे, उत्थै आखन, "महाराज, सलाह सलूह कराओ इंदी, ते कोई गल्ल निं, जान देओ।" करदे कुरदे ओह् 4-5 शामीं उत्थै गै बज्जी गे। शामीं घर आई गे अस महाराज। मेरी लाड़ी मिगी आखन लगी, "अहें, तुस चिंता निं करो, टैंशन निं लैओ, तुस अपने आप गी कल्ला निं समझेओ, अस सारे तुं'दे कन्नै आं।" ते अंदरो अंदरी में सोचा, महा, ब्याह् आह्ला 15,000 ते बची।